नमस्कार सब भोजपुरी भैया लोगों के हाथ जोड़ के प्रणाम बा। हम गायक एक्टर एंड सिंगर दिनेश लाल यादव आप लोग के बीच में एक लोकगीत लेके आ रहा बानी। आप लोग का प्यार दुलार ऐसे बनल रहा है। अब मास्टर भैया गोरी हो तुम्हें कैसे पटाई तुम्हें कैसे पटाई रतिया में रहने नहीं आवे ओ नाई तोरे गोरैया पे मनवा लो भाई बड़ाई गोरी हो तुहके हम कैसे पटाई जब करेलू रानी देखी के लोगवन के होले हैरानी लइका जवानन के भइलू दबाई हम कैसे पटाई रम के सदीन दवा का देखा परेशानी तोहरो बहरानी हो छलकत जवानी सबके हटाई गोरियो दयाल तू सबके हटाई रानी हो तुम्हें हम कैसे पटाई बोला ये चिड़ै कैसे पटाई और भाव खाता